हेलो जी, राम राम जी सारा ने। शालू चैनल में स्वागत है थारो। तो भाई, सावण का दिन लगभग बीत चुक्या, थोड़ा ही रहे है। तो भाई, एक बात तो भाई, सावण जे पड़्यो है, एक कहानी तो और बता दूं। तो भाई, के शिव जी बाबा के, कई यां पूछे भी, शिव जी बाबा के मंदिर जावां तो आधी परिक्रमा क्यों लागे? आपां औरां के मंदिर में जावां तो पूरी परिक्रमा दे के आवां। भाई, शिव जी भगवान के मंदिर में जावां, बीं में आधी परिक्रमा क्यों लागे? तो भाई, कह भी कोई भगत हो शिव जी को, इत्तो इयां भाई मान लो कठोर भगत हो, तकड़ो ही भगत हो कोई, तो बोल्यो वो रोज रोज जातो शिव जी बाबा कने, अर परिक्रमा दे जातो, कने ही माता पार्वती बैठा रहता, बाने टाल देतो। माता पार्वती रोज रोज सोचती मन में, भी आ के बात हुई, भी ओ रोज को रोज आवे अठे, अर एक स्वामी के एक गई मान लो परिक्रमा दे जे, मन्ने टाल जे। मैं एक दिन मुद्दो उठायो कोई पार्वती माता, बोली, भाई थारो भगत आवे, आवे तो भाई परिक्रमा थारे थारे क्यों दे के जावे, भाई मेरे क्यों कोन दे के जावे, मैं बींको के माड़ो कर दियो भी। तो भोलो भंडारी बोल्यो, भाई तड़का आण द्यो, देखांगा। दूसरे दिन आयो, अन तो बाई प्रक्रिया आगे शिव जी बाबा दी परिक्रमा अर चाल। तो फिर माता पार्वती फिर बोल्या, वो देख लियो, थारो भाई भगत चीटिंग करण लाग रियो, भी मन्ने मन्ने टाल के जाण लाग रियो है, थारे परिक्रमा दे के जा, थारे कने ही मैं बैठूं के। तो बोल्या, फिर काल आण दे के। फिर वो दूसरे दिन आयो जो है शिव जी बाबू माता पार्वती का हाथ तकड़ा पकड़ के बैठ गया। तकड़ा पकड़ के बैठ गया कि आज देखां वो कियां कोन देवे परिक्रमा, आज तो इन परिक्रमा देणी ही पड़ेगी दोनां के सागे। भगत तो भाई आयो, टेम होयो जद आयो और आगे देख्यो जद भाई आज मैं परिक्रमा कियां दूं, भाई माता पार्वती ने पकड़े बैठे। भगत तो लाग्यो परिक्रमा देने, बीच माखर कोई जगह रेड़ी, थोड़ी हाथ हूथ पकड़ेड़ा, वहां बीच माखर जगह रेड़ी, वो तो बीं माखर घुस गयो, घुस गयो और वो तो परिक्रमा भी एक गई दे के गयो शिव जी के। माता पार्वती देख लियो थारो भगत के, ओ देख लियो, इयां ही परिक्रमा दे के जाओ रोज को रोज, मन्ने टाल के जाए। बोले, तड़का आण दे तो कहे। दूसरे दिन आयो तो शिव जी बाबा के करियो, आधो अंग आपको धारण कर लियो और आधो माता पार्वती को कर लियो। आज देखूंगा मैं इन्हें, भाई ओ आज कियां दे के जाएगो एक गई, आज तो इन दोनां परिक्रमा देणी पड़ेगी। जदे भगत तो आयो, टेम होयो जदे आयो, जदे शिव जी बाबा ने देख्यो, देख्यो चक्कर में तो पड़ गयो। जाणे ओ के सिस्टम भी, आज पार्वती और माता भी एक हो रहे हैं, शिव भगवान और माता पार्वती। आज तो आंगा परिक्रमा भी कियां दूं, चाल्यो भाई, ढीलो पूरो ही हो, करड़ो ही भगत हो कोई। परिक्रमा देण खातर चाल्यो, जित्ती दूर का मां शिव जी भगवान हा नी, बित्ते ही देर पाछो मुड़ गयो। बित्ते ही दई आवे पाछो मुड़ जे। शिव जी बाबे सोच्यो, भगत तो तकड़ो है वो तो, हैं, इसी तो भक्ति मैं आज ताई देखी कोनी। तो शिव जी बाबा हाथ जोड़ लिया और मान गया, भाई भगत तकड़ो है, अन जे एक मेरी परिक्रमा देणी है तो मेरी देणी है, वो तो माता पार्वती की परिक्रमा कोन दे के। जद हूँ चाली आ परिक्रमा, भाई शिव जी भगवान के पूरी परिक्रमा कोन लागे। शिव भोले के तो बित्ती लागेगी, बठू ही पाछो मुड़नो पड़ेगो। आधी दूर जाओ, आधी हूँ पाछा आओ। जदी मंदिरां में जावां और सारा मंदिरां में जावां आपां, तो बां में पूरी परिक्रमा लागे। एक शिव जी भगवान के मंदिर में जावां, बींग में आगे लॉक लगाएड़ो होवेगो, बस आधी दूर जाओ और पाछा आओ। अब भी भगत को रूल बनाएड़ो है ओ। ये तो डेंजर भगत हो। ओम नमः शिवाय।